छत्तीसगढ़ पंचायत चुनाव के मतदान केंद्र में अंतिम चरण के व्यवस्था ला समुचित स्थिति में लाने के खातिर निर्वाचन आयोग के आदेशानुसार जिला प्रशासन रायगढ़ हर अब अपन अगुवाई में मतदान केंद्र पोलिंग बूथ स्तर म समुचित व्यवस्था ल करे हावे, जहां पुसौर ब्लॉक के पोलिंग बूथ स्तर म सेक्टर म जिला प्रहरी सुरक्षा बल के मुस्तैदी चौकसी ल तैनात करे हावे, जहां तृतीय चरण के ग्रामीण पंचायत चुनाव हर शांति रूप ले निपटे बर अउ संपन्न कराए जा सके, जहां हर मतदान केंद्र म निर्वाचन रिटर्निंग अधिकारी सहित कर्मचारी के सुचारू रूप ले व्यवस्था ल कराई दिखाई देवत हे, जहां प्रशासन हर ग्रामीण पंचायत चुनाव ल शांतिपूर्वक व्यवस्था ल निपटाए के खातिर जोर देवत दिखाई देवत हे, जहां जिला अउ क्षेत्र म तीसरा चरण के चुनाव ल संपन्न कराए बर व्यवस्था म सुधार होवत दिखाई देवत हे। सर, अभी ग्रामीण पंचायत चुनाव होना है, तो कहाँ-कहाँ मतदाता दल का, माने, कितना व्यवस्था किया गया है सरकार द्वारा? हाँ, पुलिस पेट्रोलिंग पार्टी द्वारा, मतलब, हर मतदान क्षेत्र में एक-एक सुरक्षा गार्ड एवं कोटवार का व्यवस्था किया गया है। तथा जो है, पेट्रोलिंग पार्टी 1 से लेकर 15-17 जो भी है, आगे बांटा गया है, हाँ। जिसमें एक एएसआई, एक जो है आरक्षक, हाँ, एक नव आरक्षक, ऐसे करके जो है लगे हुए हैं, हाँ। जो सभी पार्टी पहुंचने के बाद में ओके रिपोर्ट देंगे। आज का ड्यूटी ये रहेगा। और बाकी कल जो है 7 बजे से लेके 3 बजे तक चुनाव होना है, हाँ, सर। मतदान होना है। हाँ, सर। वो कल का व्यवस्था रहेगा। ठीक सर, धन्यवाद सर।